आरंभ में। लेकिन फिल्म वगैरह में करते हैं। जब द्रौपदी को पांचों पांडव अपने आप को भी हार गए, हारने के बाद द्रौपदी को दाव पर लगा दिया। प्रतिगामी दूत को बुला करके कि जाओ उसको, हमारी दासी है, पकड़ के ले आओ सभा के अंदर। तो प्रतिगामी जाता है वहां, सवाल करता है कि हे महारानी जी, आप जुए में हार चुकी हैं, दुर्योधन की दासी दरबार में आप कहलाने के लायक हो चुकी हैं। मेरा तो उनका कह्योड़ा हुक्म सै, मेरी के हिम्मत सै मैं तन्नै दासी कह दूं। बोली, जा एक बात पूछ के आ उनतै कि जुए में जो हारे हुए, पहले वो हार गए थे या मुझे हारे? तो प्रतिगामी दूत को ये कह के भेज दिया। वो सभा में जाता है, वहां वो समझ गए इस बात का, बोला, कह दे सब किमे हार गए मैं, उनका कुछ भी नहीं। तो उस प्रतिगामी दूत को देख करके द्रौपदी क्या कहती है कि नई तर्ज आपको, नई के गाई कोनी किसे ने भाई। हाँ, ओ के कुछ बोल्या यार जब मन्नै जाइए रे बता, के कुछ बोल्या रे जब मन्नै जाइए रे बता, के कुछ बोल्या रे जब मन्नै जाइए रे बता। मन्नै तो सवाल करया था सब सच्चा, समझा तू नहीं रे अकल का कच्चा। ए जी, समझा तू नहीं रे अकल का, वो अच्छा रहा के खराब मन्नै जाइए रे बता। के कुछ ल्याया रे जवाब मन्नै जाइए रे बता। वो लग्या महाराजा का दरबार, जुआ वे खेलने बिना विचार। हे जी, तेरा जुआ वे खेलने बिना विचार। इसने ली हो तार बड्या की आप मन्नै जाइए रे बता, के कुछ ल्याया रे जवाब मन्नै जाइए रे बता। तेरा हुक्म हासिल बिन फिरा देण की, नार के जुए पर धरा देण की। ए जी, तेरा नार के जुए पर धरा दे, किसने हरा देण की ताब मन्नै जाइए रे बता दे। आ जाया रे जवाब मन्नै जाइए रे बता। ओ लख्मीचंद भेद सब खुल गया, जैसे ही पता रे बात का मिल जा। हाँ, तेरा सही यो पता बात का, मेरे दिल है खिल जा फूल गुलाब मन्नै जाइए रे बता। के कुछ ल्याया रे जवाब मन्नै जाइए रे बता।